इंदिरा गांधी ने कहा था कि जो है यासिर अरफात उसका भाई है, इस हद तक वो एक दूसरे के साथ कोलैबोरेट करते थे। तो जहाँ कहीं पे होता है इंडिया अपना इंटरेस्ट को देखता है, तो अफ़गानिस्तान में उसका इंटरेस्ट है, इसी तरह चाइना का भी इंटरेस्ट अफ़गानिस्तान में है। तो इसलिए मैं समझता हूँ उनका यहाँ पे कोलैबोरेशन कन्फ्रंटेशन की कोई बात नहीं होगी। वो इसको इकनॉमिकल टर्म्स में अफ़गानिस्तान की बेहतरी के लिए दोनों आगे काम करना चाहते हैं। सर एक न्यूज़ देने लगूँ मैं आपको कि जैसे आपको पता होगा चाइना और अफगानिस्तान ने आपस में एक बहुत अच्छी कोलैबोरेशन की थी और अफगानिस्तान के अच्छे दिन शुरू भी हो गए थे। उनके जो रुपीज़ हैं वो माइल 3-4 रुपये तक पहुंच चुके हैं। तो अब इंडिया भी उसके साथ कोलैबोरेशन कर रहा है, इस पे आपको क्या रद्दमल है? मेरा रद्दमल ये है कि जैसे शुरू में आपने बात की चीन और अफ़गानिस्तान की, तो इसमें मैं ये कहना चाहूँगा कि चीन जो है वो बेईमानी करता नहीं है और अफ़गानिस्तान को ज़रूरत ही नहीं है। एक मुल्क मिल के उसके साथ कोलैब कर रहा है। पता है अफ़गानिस्तान को पता है कि वो सुपर पावर भी है, वो इकॉनमी के लिहाज से भी बेहतर है, जीडीपी के लिहाज से भी बेहतर है, हर लिहाज से बेहतर है चाइना। वो उसके साथ मिलके अगर कोलैब कर रहा है तो वो बेईमानी क्यों करेगा, पहली बात। और दूसरी, हाँ बिल्कुल, दूसरी बात ये है कि अगर वो उन्होंने कोलैब किया है, और मैंने देखा भी है जिस तरह अफ़गानिस्तान में डेवलपिंग हुई है, तेज़ी से बढ़ी है, और आने वाला जो है ना, इस वक्त तो आप देख लें रुपया हमसे भी उनका ज़्यादा है, बिल्कुल करेंसी उनकी ज़्यादा है। और दूसरी बात पे आते हैं जो इंडिया ने कोलैब किया है अफ़गानिस्तान के साथ, तो ये भी अच्छी बात है। लेकिन बीच में अगर ये चीज़ हम देखें ना, इसको जिस तरह बज़ाहिर हम पाकिस्तानी अगर देखेंगे ना, हम गलत निगाह से देखें, हम देखेंगे कि यार अफ़गानिस्तान ने इंडिया के साथ क्यों कोलैब किया है, या इंडिया ने अफ़गानिस्तान के साथ क्यों कोलैब किया है। हम खुद को देखें ना, हम क्या कर रहे हैं, हम कहाँ पे हैं। अगर हमारे ताल्लुक़ किसी के साथ बेहतर नहीं होंगे तो वो ज़ाहिर सी बात है वो दूसरे मुल्कों के साथ कोलैब करेंगे। उन्होंने खुद को डेवलप करना है, हमारी तरह हमें दलील तो नहीं करना। अफगानिस्तान सर 30 साल जंग में रहा है ना, अगर उसकी हेल्प कर रहा है तो हमारा उससे जेलस होना बनता नहीं है। बिल्कुल नहीं बनता भाई, नहीं बनता। आप देख लें अफ़गानिस्तानियों को किस तरह निकाला गया पाकिस्तान से, गद्दार ठहरा के निकाला गया। तो इस तरह तो नहीं होता। जब आप एक बंदा आके आपके मुल्क में काम कर रहा है, वो आपको भी फ़ायदा, गवर्नमेंट को फ़ायदा होता है। हाँ, बुलाया भी आपने खुद है और फ़ायदा दे रहा है, तो फिर आप उसके खिलाफ मुहाज खड़ा कर देंगे तो फिर आपको नुकसान है। अब देख लें अफ़गानिस्तान इंडिया के साथ मिल के कोलैब किया, उसने जिस तरह काम कर रहे हैं, डेवलपिंग बढ़ेगी। आने वाला जो है वो कह लें कि अमेरिका बन जाएगा, सुपर पावर भी होगा, और एक यूरोप तर्ज की तरह मतलब हर चीज़ डेवलप करेगी। हार्ड वर्किंग करते हैं, इधर भी आप देखें तो वो हर तरह की रेडी लगाने में कोई वो शर्म महसूस नहीं करते भाई, अपना काम है। बिल्कुल, वो दूसरों के पास जाके काम करने की ज़रूरत ही नहीं है। उनको पता है हम शूज़ पॉलिश कर रहे हैं ना, उनको पता है अपना कर रहे हैं। ये तो यार ये तो नहीं है बॉस आएगा सुनाएगा कि यार तू सही नहीं किया काम, तूने आज इतने पैसे क्यों कमाए हैं, कोई फिक्र नहीं है। हाँ, यही अपना काम है, जब खोलें मर्जी काम करें, जब बिस्तरा समेटें जाएँ सो जाएँ। इजी सीन हो जाता है, इजी सीन हो जाता है भाई। आप खुद को देखें, आप जब आप अपने आप को नहीं बदलेंगे तो आप कैसे दूसरों को बदल सकते हैं। अच्छा, हमारे साथ कोई कोलैब क्यों नहीं करता? हमारे करतूत ही ऐसे हैं। मतलब किस तरह के करतूत है हमारे? भाई कोलैब इसलिए नहीं करते हमारे साथ, हमारी अपनी ज़मीन नहीं है, पहली बात है। ज़मीन जिसकी है वो आप समझते हैं किसकी है, ठीक है। बाहर का बंदा सोचता है कि मैं पाकिस्तान में जाके काम करूँगा, तो उसको लगता है कि यार जब समझ रहे मैं यार से ऐसी बातें हो रही है, तो ये मामलात होते हैं। हमारी तो पॉलिटिकल स्टेबिलिटी भी सही से बेहतर नहीं है। तो बहरहाल मैं यही कहूँगा, अफ़गानिस्तान और इंडिया मिलकर काम कर रहे हैं तो वो करने दो उनको, हमें कोई मतलब इशू नहीं होना चाहिए। जस्ट प्राउड हो रहे हैं, हमें उनके ऊपर मतलब फ़ख्र होना चाहिए, खुश होना चाहिए। अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। कैसे हैं सर? जी अल्लाह का करम। सर क्या नाम है आपका? नाम छोड़ो, काम पे आ जाओ। काम पे आए थे, चले नाम बिल्कुल कैंसिल हो गया। अच्छा, अफगानिस्तान की ना चाइना के साथ कोलैबोरेशन हुई है, काफ़ी तरक्की हुई है और बड़ा अच्छा लगा हमें, हम खुश हुए हैं। अब उनका जो 1 रुपया हमारे जो रुपयों से उससे ऊपर क्रॉस कर गया, तो अब इंडिया भी कोलैबोरेशन करा, लेकिन कुछ लोग उसको बुरी नज़र से देख रहे हैं, कुछ अच्छी नज़र से देख रहे हैं। आप किस नज़र से देख रहे हैं कि ये होनी चाहिए या नहीं? क्योंकि लोग कहते हैं जी हिंदू हैं भाई, आप उसको कारोबार की नज़र से क्यों नहीं देखते? देखें, ये तो यहाँ पे कुछ लोग होते हैं ना जिसको यहाँ पे खुजली होती है कि अफ़गानिस्तान में तरक्की होने से वो समझते हैं कि पाकिस्तान को नुकसान होगा, इकनॉमिकली नुकसान होगा, पाकिस्तान को मिलिट्रीली या डिफेंस पर्पसेस के हिसाब से नुकसान होगा। लेकिन मैं समझता हूँ जितना अफ़गानिस्तान तरक्की करेगा उतना फ़ायदा पाकिस्तान के लिए इकनॉमिकली बहुत ही फ़ायदे हैं। क्योंकि बहुत अफ़गानिस्तान को अगर 20 रुपये का फ़ायदा है तो 10-15 रुपया पाकिस्तान को भी उसका फ़ायदा होगा। वो इसलिए क्योंकि अफ़गानिस्तान एक लैंड लॉक कंट्री है।
تو اس کو اپنی ٹریڈ کرنے کے لیے کسی بھی کنٹری کے ساتھ ٹریڈ کرنے کے لیے پاکستان کے سوائے اور کوئی راستہ موجود نہیں ہے. جب وہاں پہ اکنامیکل ڈیولپمنٹ ہوں گی, جب افغانستان میں جب جو ہے فارن انویسٹمنٹ آئے گا, وہاں سے جو وہ اپنی انڈسٹری کو بلڈ اپ کر کے اپنی چیزیں دنیا کو بیچ دیں گے, تو وہ کہاں سے جائے گا؟ وہ تو پاکستان کے تھرو جائے گا, پاکستان کے کسٹم کے پروسیس سے ہو کر جائے گا. تو اس سے تو پاکستان جو ہے اربوں پیسہ کما سکتا ہے. یہاں پہ ابھی دیکھیں نا کتنے پشتون ہیں جو پاکستان کی پہ یہاں آ کے رہتے ہیں, لیکن وہ وہاں پہ ان کو وہ جاب کریشنس ہوں گی. تو یہاں پہ جو جاب کی کمی کا مسئلہ ہے وہ حل ہو سکتا ہے, کیونکہ اب دیکھیں پاکستان کا پورا تقریباً ہوٹل انڈسٹری ہوٹل انڈسٹری افغانی پٹھانوں کے پاس ہے, گارمنٹ انڈسٹری ان کے پاس ہے, چھوٹا لیول کا جتنے بھی بزنس ہے وہ تقریباً افغانی اور پٹھانوں کے پاس ہے. اب وہاں پہ اکنامیکل ڈیولپمنٹ ہونے کی وجہ سے یہ سارا پٹھان یہاں سے وہاں شفٹ ہوں گے, تو یہاں پہ جو ہے ایک جاب کے لیے ویکیوم ہوگی, تو وہ ویکیوم پاکستانی جو ہے اس کو آسانی لی. اب دیکھیں نا جس طرح کا ان امپلائمنٹ ہے, وہ ان امپلائمنٹ بہت حد تک کم ہو سکتا ہے. تو میں سمجھتا ہوں پاکستان کو بھی افغانستان کے ساتھ کولیبوریشن کر کے وہاں پہ جاب کریشن اور ڈیولپمنٹ کو آگے پروموٹ کرنا چاہیے تاکہ دونوں کنٹریز کا فائدہ ہو سکے. بالکل سر, اور یہ قائد اعظم نے بیان بھی دیا تھا نا ایک دفعہ کہ وہاں پہ تو میں آرمی کھڑی کرنا ہی نہیں چاہتا. آپ کو یاد ہوگا اس طرح کا بیان دیا تھا کہ ادھر اس سب پہ مجھے آرمی نہیں کھڑی کرنے کی ضرورت نہیں ہے, میرے بھائی ہیں. وہ کافی خوش تھے اس معاملے سے. تو ہم اتنا بھید بھاؤ کیوں کرتے ہیں؟ دیکھیں میں بھی یہی کہوں کہ قائد اعظم نے اگر افغانستان کے ساتھ کہا تھا کہ ہمیں وہاں پہ آرمی کھڑی کرنے کی ضرورت نہیں ہے, تو میں کہہ رہا ہوں کہ ہمیں انڈیا کے ساتھ آرمی کھڑی کرنے کی ضرورت نہیں ہے. انڈیا کے ساتھ بھی اس طرح کے ہمارے تعلقات ہونا چاہیے اکنامیکل ان ٹرمز آف اکنامی. ہمیں چاہیے کہ رشیا سے سے مہنگا گندم خریدنے کے بجائے یہاں امرتسر سے واگا بارڈر کے ذریعے لائیں. ہمیں چاہیے دبئی اور دوسرے کنٹری سے ٹماٹر پیاز وغیرہ جو ہیں بذریعہ دبئی انڈین جو ہم ٹماٹر پیاز خرید رہے ہیں, تو وہ پیاز ہم بذریعہ واگا بارڈر سے لائیں تاکہ یہاں پہ 30-40 روپے کا جو ٹماٹر پیاز ہوں. اس سے مہنگائی ایک حد تک گر سکتی ہے. آپ دیکھ سکتے ہیں نا اس وقت 1800 ارب روپیہ ہمارا جو بجٹ ہے وہ آرمی پہ جاتا ہے. وہ 1800 ارب روپیہ ایک آپ کو ایک بدلے میں 1 روپیہ کریٹ کر کے نہیں دے سکتے. تو وہ آپ کا ڈیفنس کا بجٹ کم ہو کے 1000 ارب تک آ سکتا ہے اگر اس طرح کیا سکتا ہے. تو اس لیے چاہیے کہ ہمیں انڈیا کے ساتھ بھی اتنا ہی تعلقات کریٹ ہونے چاہیے جس طرح بھی ہمارے چائنا کے ساتھ ہے. اتنے تعلقات ہونے چاہیے جس طرح ہمارے سعودی عربیہ کے ساتھ تعلقات ہیں. اتنے اچھے تعلقات ہونے چاہیے جتنے ہمارے UAE اور دوسرے جو ہیں اسلامک کنٹری کے ساتھ تعلقات ہیں. تو میں سمجھتا ہوں کہ اس پاکستان کی بہتری اسی میں ہے کہ آج ہی ہم انڈیا کے ساتھ جو ہے نیگوسیشن شروع کریں, 2/3 نیگوسیشن کسی میڈیٹر کے ذریعے, تاکہ انڈیا کا اور پاکستان دونوں کا فائدہ ہو سکے. فیوچر بہتر ہو. اور چائنا کی آپس میں کئی دفعہ نہیں بنتی, جیسے ہم لوگ بھی کوئی نہ کوئی چھوٹا سا مسئلہ بنا لیتے ہیں. تو کوئی مسئلہ آئے گا ایسے بھی اس کنٹری کے اوپر, کوئی پریشر تو نہیں آئے گا افغانستان کے اوپر؟ دیکھیں چائنا اور انڈیا 2 ایسی کنٹریز ہیں جہاں کہیں بھی وہ انویسٹ کرتے ہیں وہ اپنا انٹرسٹ دیکھتے ہیں. اب دونوں کنٹریز کا افغانستان میں انٹرسٹ ہے, تو اپنے انٹرسٹ کے جو ہے ان کا جو انٹرسٹ ہونے کے لحاظ سے وہاں پہ وہ ایک دوسرے کے ساتھ تعاون کر سکتے ہیں. وہاں پہ ان کی کولیبریشن کی کوئی بات نہیں ہے. جہاں تک آپ نے کی کولیبریشن کی بات, تو اس میں امریکہ کا اور ویسٹرن پالیسی جو ہے ان کا ہاتھ ہے. وہ چاہتے ہیں کہ کوئی بھی ایشین کنٹری آگے نہ آئے. وہ چاہتے ہیں ایشین کنٹریز ایک دوسرے کے ساتھ لڑیں جھگڑیں, ایک دوسرے کو ماریں پیٹیں. یہ چاہتے ہیں کہ اس وجہ سے انڈیا اور چائنا کے حالات اس حد تک گئے ہیں. لیکن ابھی جو ہے انڈیا اس کو کافی حد تک سمجھ چکا ہے کہ اس نے یوکرین جنگ میں جس طرح نیوٹرل ہو کے ان کو منہ دکھایا, ابھی جو ہے اس میں اسرائیل کے اس میں بھی کافی حد تک وہ ڈپلومیٹیکلی نیوٹرل رہا. البتہ انہوں نے وربلی اسرائیل کے ساتھ میں دے دیا ہے, لیکن ان ٹرمز اگر ہم اس میں جا کر دیں تو انہوں نے اسرائیل کو کوئی ہتھیار مہیا نہیں کیا ہے جس طرح دوسرے ویسٹرن کنٹریز نے کیا. تو انہوں نے فلسطین کا بھی اسی طرح ایسا دیا. اسی طرح یہاں پر اگر ہسٹوریکلی دیکھیں تو فلسطین کا سب سے زیادہ ساتھ اگر ہم ایشیا میں دیکھیں تو وہ انڈیا نے دیا ہے.
इंदिरा गांधी ने कहा था कि जो है यासिर अरफात उसका भाई है, इस हद तक वो एक दूसरे के साथ कोलैबोरेट करते थे। तो यहाँ कहीं पे होता है इंडिया अपना इंटरेस्ट को देखता है, तो अफ़गानिस्तान में उसका इंटरेस्ट है, इसी तरह चाइना का भी इंटरेस्ट अफ़गानिस्तान में है। तो इसलिए मैं समझता हूँ उनका यहाँ पे कोलैबोरेशन कन्फ्रंटेशन की कोई बात नहीं होगी, वो इसको इकनॉमिकल टर्म्स में अफ़गानिस्तान की बेहतरी